दे बुलंद तर सलवात बुलंद आवाज़ नारे रिसालत नारे विलायत नारे हैदरी हुसैनियत यज़ीदियत अहले बैत जे हर दुश्मन पे लानत सलवात बुलंद आवाज़ औज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन अस्सलातु वस्सलामु अला सय्यदिल अंबियाए वल मुरसलीन बुलंद सलवात सय्यदना व नबीना व तबीब कुलूबना व शफ़ीए ज़ुनूबना मौलाना अबिल क़ासिम मुहम्मद वस्सलातु वस्सलामु अला अहले बैतिहि तय्यबीन ताहिरीन मासूमीन अल्लज़ीना अज़हबल्लाहु अन्हुमुर रिज्स व तहहरहुम तत्हीरा अम्मा बअदु फ़क़द क़ाल अल्लाहु तबारक व तआला फ़ी मुहकमे किताबिहिल मुबीन बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम वहुवल्लज़ी खलक़ मिनल माइ बशरन फजअलहु नसबन व सहरा सलवात वडा वडा गुनाह सलवात समाफ़ थींदा आहिनि बुलंद सलवात दुनिया जी हीअ उहा अज़ीम इबादत आहे जंहिंमें ला शरीक बि तव्हां मोमिननि सां गॾु शरीक खे सलवात पढ़ंदो बुलंद सलवात दुआ है खालिक कायनात शहादा मासूमीन जे सदके तव्हांजो बारगाह मवदत में अचणु क़बूल फरमाए ऐं इन ज़िक्र मुक़दस जे सदके असांजे तव्हांजा तमामु सगीरा कबीरा गुनाह माफ़ फरमाए बानी मजलिस सैयद ज़ुल्फ़िकार शाह जो ही पुरखुलूस एतमाम मालिक पंहिंजो बारगाह में क़बूल फरमाए जंहिंजूं जेतिरियूं नेक हाजतूं आहिनि मौला उहे क़बूल फरमाए साईं जे घराणे जा जेके मरहूमियूं आहिनि मौला उन्हनि जा दर्जात बुलंद फरमाए सैयद आरिफ हुसैन रिज़वी की अम्मी को जो भी तकलीफ़ है आले मोहम्मद के सदके अल्लाह उसे शिफ़ाए कुली अता फरमाए ऐं जेतिरियूं तव्हां बि हाजतूं खणी आया आहियो सभिनी जे तकमील जे लाइ ऐं हिन मजलिस जी क़बूलियत लाइ सलवात बुलंद आवाज़ इजाज़त आहे मां बि इबादत शुरू कई
कल जश्न हो ताज पोशी अली बादशाह न सब ॻाल्हाईंदो तो मादरो अॼु वारो नींद को घट नाहे कल अली मौला जी ताज पोशी अॼु 19 ज़िल हज ज़हरा जी रुख़सती अॼु औरत जागो नाम मौला एडो वडो कुरान जंहिंजे लाइ अल्लाह चैलेंज तो करे ला रतबिन वला याबिसिन इल्ला फी किताबिन मुबीन। अल्लाह जो फरमाए का बि अहिड़ी खुश्क ऐं तर शइ नाहे जंहिंजो ज़िक्र कुरान में न हो। हाणे जे गर्मी जो ख़्यालु अथव त बि मां पढ़ंदुसि, जे अली जे ख़्यालु अथव त पोइ त बेड़ा ई पार। हाँ तो भलो ना है तो गर्मी को ख्याल भुलाए अली दे कजे नन्नन जय जय जो अली वलिया है दरी सलवात है नी बुलंद आवाज। बाबा हर शय अल्लाह कुरान में लिखी है। मुझे मौला अली जो ज़मानो हिकड़े चयो या अली अल्लाह तुझे हर शय जो जिक्र कुरान में। मौला फरमाए इन में को शक थी मौला जे हर शय जो कुरान में जिक्र है। ये जो के अजकल फ्रेंच गाड़ी हलन उन में अरबन में घट गाना निकरंदा सी मौला जे हर शय जो कुरान में जिक्र है। मुझे इन नंढड़ी दाढ़ी जो भी जिक्र कुरान क्या लायो छो चुप थी वया। मुझे मौला फरमायो न हुजे हा त अल्लाह छो चए मुंहिंजी दाढ़ी अल्लाह कुरान में दसी है। मौला फरमायो हा कुरान में है। जी मौला किथे है? मौला फरमायो कुरान में आयत है जिथे जमीन सरसब्ज होंदी है दाना घाटा निकरंदा है। जिथे जमीन कलराठी होंदी है उते दाना घट वध नारो बुधायो न न न न जय जय जो अली या वली हाथ बुलंद हैदर बोलो बोलो सकीना अली कलंदर राजी है। इमाम हुसैन दा आगे की हयात है हाने जियो हैदरी कुरान को कसरे मां तो ये पढ़ंदो आले मोहम्मद जे उथण वेहण जो नालो कुरान न न ॻाल्हाईंदो मूंखे ॾुख लॻंदो। आले मोहम्मद जे उथण वेहण जो नालो फ़ैल जो नालो कुरान। पर जेकॾहिं तव्हां को अञा बि वधीक इश्क वारो वेठो हुजे उहो मुंहिंजा कन पकड़े थो सके छा थो चए लफ़्ज़ वापस वठ ओ जंहिंजे फ़ैल जे इंतज़ार में कुरान जूं आयतूं हीअं बीठियूं हुजनि इनखे कुरान चए। घबराए दी वञो भाईजान इहो ई त ज़माने में ऐं असांजे इमामन में फर्क ज़वार वही त कुरान जी आयत आई अकीमु सलात सहाबिन को नमाज पढ़ी है। पर अली मौला तो फरमाए अनल्लज़ी सल्लैतु क़ब्ल नास सबअ सनीन। रसूल जे पुठियां अली मौला तो फरमाए अञा नमाज जी आयत ही ना आई। मां ऐं साइण खदीजा 7 साल पहिरियां नमाज पढ़ी। ॻाल्हायो छो चुप थी विया आहियो? अञा रसूल ऐलान रिसालत न कयो, कुरान न आयो आहे, नमाज न आई आहे, जमायत न आई आहे, इमामत न आई आहे। अली मौला तो फरमाए मां 7 साल अॻु में मुहम्मद जे पुठियां नमाज पढ़ी आहे। माना मञणो पवंदई न नमाज जो 7
हथ बुलंद अली हर बोलो बोलो सची लाल कलंदर सजे घराने कहानी में अल्लाह जमा करे करे तो कुरान ठाया न हेत गाल जवान में ठायो थोरो हथ खणो नाम मौला न्याज़ हुसैन जवार अज जेतरा मां जेस ताईं जाफर साहब अचे जेतरो मुखे मालिकन टाइम ॾिनो मौला जो कसम मुंहिंजी दिल थी चए अज मां सैयदा ज़हरा जी शादी बढ़ा ॻाल्हायो छो चुप थी विया आहियो कुरान ते हथ रख रहा या अलम ते सवार नवीद चाचा गुलाम मुस्तफा गुलाम बास साईं सैयद मंजूर हुसैन शाह कुरान थो चवे ज़माने के चैलेंज हाणे ॾिसो जॾहिं शादी थींदी आहे ॿ ख़ानदान गॾु थींदा आहिनि हर को सोचींदो आहे खोटे था कहिड़ा आहिनि कुआरे था ॻाल्हायो त मां जुमिलो पढ़ा पोइ अॼु ॾींहं ताईं चवंदा आहिनि न कमी कुआर में न आहे घटिताई घोट में कोन्हे ज़िक्र जो कसम जंहिं कंहिंजे लाइ इहो जुमिलो न आहे कंहिं में कहिड़ो नुक्स हूंदो कंहिं में कहिड़ो फाल्ट हूंदो हिकिड़ो ई त मासूम रिश्तो आहे ज़माने में ओ कुआर मोहम्मद जे घर जी आहे घोट अल्लाह न मुंहिंजो हाँ न ठरियो हथ बुलंद कयो जेतिरो अली जी जोड़ी मशहूर आहे हथ बुलंद दुनिया में वही पैसा दुनिया में अमीर और गरीब पहचान सही तो जेड़ो गरीब कदी रेट में कपड़ा वरता पर सही अमीर माण्हू जी निशानी साईं वॾे वॾे मॉल में शॉपिंग अले छो ठरी साईं भोतार जी शादी तो कपड़ा में तो उतो वठंदो न पर कपड़न के तो बाद में ॾिसजे पहिरियों तो तहां ॾे कार्ड जेको अचे उन मां ख़बर पवंदी आहे न त सस्तो ठहरायई या महांगो ठहरायई भाई केॾो बि सुहिणो प्रिंट थियल कार्ड अचई इहे सभु ज़मीन ते भाड़े उछलाइबा आहिनि ओ चए अल्लाह अली ऐं ज़हरा जी शादी लिखी आहे उन जो इनविटेशन कार्ड जो नालो कुरान दुख थो थिए मुहाजिर हुजां मुंहिंजे जुमिले जो क़दुरु थिया आदिल इमाम जा मुरीद आहियो यार क़दुरु कयो हथ बुलंद हैदा हिकड़ी मांखे छे जो जवाब दुख थींदो मेहनत ज़ाया न कयो कंहिंजी नंढड़ो बि ॿार छो न पढ़े ॾिसो ज़ाकिर कंहिंजो आहे ज़िक्र कंहिंजो थो करे सिंधी उर्दू वारे ते बि न लफ़्ज़ तोरींदा कयो इश्क जे ताराज़ियां तॾहिं आदिल इमाम जा मुरीद ठहंदो तव्हां ज़िक्र जो कसम कहिड़े जे शादी कार्ड खे तूं चुमी ॾींदी ॻाल्हाए छो चुप थी वियो आहे केड़े जे शादी कार्ड खे तूं हथ लाए चुमी ॾींदे नवी त भले खणी सैयदन जो कार्ड हुजे त बि माण्हू छॾे था ॾियनि ज़िक्र जो कसम अल्लाह खे ख़बर ई अल्लाह फरमायो वहुवल्लज़ी खलक़ मिनल माइ बशरन अल्लाह जो फरमाए मां उहो आहियां जंहिं पाणीअ मां बशर पैदा कयो वजअलहु नसबन व सहरा उन्हनि मां हिकिड़े खे दामाद बनायो अथई हिक खे सहुरो मां चैलेंज थो कयां
मौलवी साहिबान खे मां गाड़ी 40-42 लख दिया इनाम में दी दो सास पहिरियों बशरा हजरत आदम पर कुरान खां वठी तुझे बुखारी ताईं हजरत आदम जे सहुरे जो नालो दस मां पेरे पई मुरीद थिया कुरान में ता है लेकिन आदम मिट्टी में ठहियल हे पानी जी छाया अल्लाह तो चवे मां हिक खे दामाद बनायो देखे सहुरो बनायो जेड़ी तफसीर चवे मां पेश करने जे लाई तैयार दामाद मौला अलिया सहुरो नबिया हाथ बुलंद है बोलो सखी लाल कलंदर एडी बुलंद सरवार पर हो आले मोहम्मद बुलंद सरवार पर हो आले बुलंद सरवात पढ़ो हो आले इरादो ॿुधाए 5 मिंट जेतिरो तकड़ो थी सघे कुरान में त नसस वसहर रसूल अली मौला ही दुनिया वाला तुझा कन्न खाई गया है साईं न्यासा रसूल की 4 बेटियां थी रसूल की 4 बेटियां थी रसूल की 4 बेटियां थी एक हदीस जिंदगी भर जवाब दो मिंबर से ही छुट्टी है रसूल ने कहा था या अली ऊती तसहरन या अली जो ससुर अल्लाह ने आपको अता किया है वो मेरा भी नहीं है कुछ तो गल है यार जिक्र जो कसम हाने नबी दसाई जे कदे रसूल चवे या अली 3 खासियतों तोखे एहड़ियों मिलियो हैं जेके मां मोहम्मद खे बि अता न थियो हैं जेके मां मोहम्मद खे बि अता न थियो हैं या रसूल अल्लाह केड़ियों नबी तो फरमाए या अली जेड़ो तू जो सोहरो एड़ो मौजो ही ना है जेड़ी तू चीजो चाहे ओड़ी मौजी ना है जेड़ा तू चा पुत्र हसन हुसैन भाई हाथ बुलंद करे अली जिक्र जो कसम हिते त मुल्ला मथो ही झुकाए छड़ियो आ मुंजो तुंजो साईं सब हिक जेड़ा फिलानो दामाद सब हिक जेड़ा फिलानो दामाद रसूल खां मथे तोखे मुल्ला पे हया इल्म रसूल चे अली तोखे जेड़ो सहुरो मिलियो कायनात में कई खे न मिलियो जियरो भी हुयो तो वारो निभागा चवे हाल मुवट में त तुंजो थिया इन शय जो दलील मोहम्मद के धी हुई है जो नाज़ारा मर गया जो बंदा हुसैन पे गिरिया किए बगैर खाना पीना भी हराम है उसका पाक सहरा के कातल पे तबारा किए बगैर
मौला ने एक खत भेजा था जिसका लबोलबाब ये है, हल फीकुम अहदुन फी बैतिही बिन्तु रसूलिल्लाह। ए माविया, तुम जो फखर करते हो हमारे ऐसे से वैसे से, अली से क्या मुकाबला है तुम्हारा? बताओ बनी उमैया में कोई ऐसा घर है जिसमें रसूल की बेटी को दिया गया? चुप थी भैया। रसूल जी धी का तहांजे घर में आए हेत हेत चरिया थी विया है। सही हिकड़ी मरी वई वरी बीड नहीं, हिकड़ी मरी वई वरी बीड नहीं, अञा मां छा वासे गया यार। हिकड़ी मरी वई वरी बीड नहीं, माविए खां मथे त हजरत उस्मान ने तो सुञाण वारो हुयो ही कोन। उहो खत जो जवाब लिखे हन तू त अली हिक तो चे मां बडे खारिया जडे माविए जेड़ो चुपा मुल्ला तू केड़ी गंदी नाली जो कीड़ो। हाथ बुलंद करे उधार आई था किबला के ना गर्मी लगन लगे। जिक्र जो कसम अल्लाह कुरान में दसो मरजल बहराए यल्लगिया असाब दरिया वहाया जेकी आपस में मिलन था बैनहुमा बरज़ख ला यबगिया जे दरमियान एक रकीक पर्दो ही दरिया हेडे न थो अचे, हे दरिया हेडे न थो अचे। सर खड़ो तमा जुमलो पर हां जे ही तफसीर जे शिया जी मां ॾेखारण जे लाइ तैयार पुछा कयो वियो नबी खां ये दरिया केड़ा आहिनि? मुस्तफा मुस्कुराए फरमायो हिकड़ो दरिया तहारत जो नाम ज़हरा है, ॿियो दरिया विलायत जो नालो अलिया। हाथ बुलंद पर्दो कहिड़ो? नबी फरमाए मां यहाँ पर अल्लाह आला हुजे हा त इहो सॼी उम्मत ॾे इशारो ॿई दफ़ा वठी आख़िरी मातमीअ ताईं तू कज़बान तस्निया जो सीखो तहां पंहिंजे पंहिंजे रब जे कहिड़े नेमतुनि जो इनकार कंदो? ख़बर पइजी वई जाफर साहब खे दाद ॾे न जुमे ते छो जो आरिफ माण्हू हो। ख़बर पइजी वई अल्लाह चेड़ाए कंहिंखे थो उन्हनि खे थो चेड़ाए जंहिंखे अली ज़हरा न वणंदो। मिली करे अली आखिरी मिनट बस खत्म कर तहां जो अगर मौला जो साहिब अकदरा त अल्लाह बदमंद ऐं अली जे इंगेजमेंट के सब इंतजाम कयो। हर को पंहिंजे पंहिंजे अक़ीदे वसाल साबित पढ़ंदो, लेकिन अल्लाह फरिश्तो उहो मोकिलियो जेको धरतीअ ते कॾहिं आयो ई न। ठरियो यार स्पीकर वारा सवाल जिक्र जो कसम नालो थस महमूद फरिश्तो जे नालो ॿुधो आहे उहो दवा करे महमूद फरिश्तो जीअं ई आयो सलाम कयो अल हक़ो यक़रउका सलाम। सिंधीअ में पढ़ाया तो जुमला ये उर्दू जा चवा रसूल के बारगाह में अची चई या रसूल अल्लाह हक आपको सलाम कह रहा है, हक आपको सलाम कह रहा है। जिसकी जिंदगी गुजरी है मजलिसों में उसे ये बताने की जरूरत ही नहीं है हक मुरीद है रहबर मौला अली। रसूल ने कहा
कोई मजा आए लग चुकी है घबराए जी नहीं बस खत्म कर है जी आई महमूद फरिश्ता इन अल्लाह यअमुरुकुम अन तुज़व्विजल नूर मिनन नूर। हबीब अल्लाह ने ये अमर दिया है कि नूर को नूर से मिला। बड़ा जुमला खा गए साहिब सवार नहीं नूर को नूर से मिला। कैसी बातें हैं अगर जतोई साहब जो रसूल की समझ में ना आए हजूर ने पूछा मन किस नूर को किस नूर के साथ। अब फरिश्ते के सामने रसूल को पूछने की जरूरत क्यों महसूस हुई। उन मुकस्सिरों को जलाने के लिए फरिश्ते ने कहा फातिमा मिन अली फातिमा की तजवीज करो अली के साथ। नहीं ऐसे मैं भी नहीं छोड़ने वाला। जिक्र हैदर की कसम लिखा है किताब वाले ने। रसूल ने कहा हाँ जाओ पैगाम अल्लाह का पहुंच गया मेरे तक। जैसे ही वो रुखसत होने लगा फलम्मा वल्ला जैसे ही वो फरिश्ता मुड़ा कुतुब बैन कतफै ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मद रसूलुल्लाह अलीउन वलीउल्लाह जैसे वो पीठ दिखा के चलने लगा उसने दोनों शानों के दरमियान लिखा हुआ था अलीउन वलीउल्लाह। नबी ने बुलाया मुनज़ुकम कुतुबा हाज़ा बैन कतफै ये अलीउन वलीउल्लाह तुम्हारे कांधों पे कब से लिखा है। गड्ढे खा तो लिख रहा है अलीउन वलीउल्लाह जैसे कबल अयखलुक आदम बे अरबात आलाफ सना। आदम खल्क ही नहीं हुआ था 4000 नूरी साल पहले अल्लाह ने मेरे शानों पे अलीउन वलीउल्लाह भाई हाथ बुलंद हैदर पढ़ा जुमलो आखिरी ना पढ़ा जुमलो जतई साहब मालूम हुआ कोई और भी फरिश्ता आ सकता था लेकिन अल्लाह ने चुना उसको जिसके बाल के नीचे नहीं ऊपर लिखा था अलीउन वलीउल्लाह। पता चला अल्लाह ने किसी मुकस्सिर फरिश्ते को भी नहीं भेजा। हालांकि मुकस्सिर नहीं है लेकिन जिनके कांधों पे इबारत ना हो अल्लाह ने ऐसे को नहीं भेजा। वैसे तो अकीदा है मेरा हर एक के बाजू पे अलीउन वलीउल्लाह ही तो लिखा हुआ। अब अगर कोई कहे तो ये रिवायत मैं दिखाने के लिए तैयार हूँ। इन्नल्लाह खलकल मलाइकत मिन नूर अलीयन। अल्लाह ने हर फरिश्ते को बनाया ही मेरे मौला अली के नूर से। न जे थके आया बस चले आओ जुमला ये हाँ जी कायनात पे हुकूमत वली अल्लाह की और उसके बाद वली पाक रसूल की और उसके बाद वली पाक अली शेर खुदा जल जलालहू वो शिया भी जहन्नम जाएगा। ए हाफिज जो तशहद विच देता नहीं गवाही
उसूल निकाह पढ़ना पहिरियां मौलवी वञी कुंवार खां इकरार कराईंदा दुनिया ते अलाए छा साईं ख़ाबर जा बवेहाना हिकिड़ी हिकिड़ी हिकु बर्तन इहो ज़ाहिरी त जीअं झूपड़ियुनि वारा बि मायूस न थियनि आवाज़ कुदरत आयो हबीब पंहिंजी धीउ खे राज़ी कर अली जे तरफ़ों हक़ महर अल्लाह पाण ॾियण थो ठरो न है जहेज अल्लाह ने अदा करना है सरवर कानून है गालियों हकीम शक्तियों ना है रसूल से फरमाया या फातिमा तो इन्नल्लाह जअल महरकल किल अर्ज़ बतूल अल्लाह ने अली के निकाह में हाँ करने के बदले में तुम्हें सारी जमीन अता की बीबी कहती है बाबा अगर देना है तो कुछ ऐसा दो जिस पे दिल भी तो आए ना ज़हरा का जिससे निकाह पढ़वा रहे हो वो तो खुद पहले से अबू तुराब है जागते रहना यार जागते रहना सैयद दुआई लेनी है आपसे खुद अली अबू तुराब बतूल अल्लाह कह रहा है बतूल को मैंने 4 दरिया दे दिए और वही भाई सर उठाओ तो एक जुमला कहूं वही भाई 4 दरिया जो अल्लाह ने बीबी को हक महर में दिया है उन 4 दरियाओं में गुलाम अली साहब एक दरियाए सिंध भी आता है दुनिया वाले पूछते हैं जतोई साहब ये इतना सिंध वाले अली अली क्यों करते हैं यही तो सबब है हमारी खेती होती ही ज़हरा के हक महर वाले पानी में हम पीते हैं ज़हरा का हक महर खाते हैं ज़हरा का हक महर फिर भी अली उन वलीउल्लाह की गवाही न दे हम जैसा बेगैरत ज़माने में कोई भाई हथ बुलंद है बोलो बोलो अली लाल कलंदर वो हाने ये झोल लियो मुकसर के तमा पांची लज रख सिंधिया गैरत जी गोरी खा अली उन वलीउल्लाह का मोहनफ है बाबा अगर यही कुछ देना था अल्लाह फिर मुझे मरजल बहरैन क्यों बना दरिया में पहले इसमत का दरिया अल्लाह तुम्हें कौसर दे रहा है बाबा अगर अल्लाह ने कौसर ही देना था तो मुझे क्यों बनाया इन्ना आतैना कल का कुछ तो बोलो यार बतूल अल्लाह ने तुम्हें जन्नत अता कर दी नबी की बेटी की आवाज आई बाबा आपने ही तो कह डाला है इन्नल हसन वल हुसैन सैयदा शबाब वल जन्ना ओ मेरे हसन और हुसैन जन्नत के जवानों के सरदार हैं बाबा बेची हुई चीज पे निकाह नहीं होता बतूल जो चाहो मैं अल्लाह से लिखवा दे दो बतूल की आवाज आई मेरे हुसैन के गुनहगार शियों की शफाअत होते बतूल कुछ घुरण चाहे थी तो वठवाए बीबी जो आवाज आए बाबा अगर निकाह निकल देड़े से मुखे बियो बियो जो न खपे शियन जी शफाअत हक महर में लिखा
शियत की शफाअत हक महर में लिख रहा है जे तहां जी शफाअत हक महर में लिख रही है। बतौल जाने थी न गर्मी में कोई पंहिंजे खे रोवण न ईंदो आहे। हेॾे वॾे गर्मीअ में पोइ बि हुसैन ॻोल्हींदो थो वठे मजलिस काथे आहे। एॾा प्यारा हुयोसि शिया हुसैन जा। किताबनि में न हुजे मां गूंगो थी घर पहुचां। ज़वाहर नियाज़ हुसैन शहज़ाद भई बाबा साईं केतिरनि जा मां नाला खणा। बतूल त वाइदो कयो आहे जेसीं ताईं हुसैन जा सभु आज़ादार जन्नत में न वेंदा मां ज़हरा दर ते बीठी हूंदा। ये एक जुमले की इजाजत आगा साहब परमिशन से। ये इस बंदे को देख लें, ये आगा साहब के दामाद हैं, असिस्टेंट कमिश्नर। कल भी आगा साहब ने बताया जब आपने बेटी ब्याही होगी आप पंजाब के ये सिंध के रुखसती के वक्त ये तो कहा होगा ना गुलाम अली मेरी बेटी का ख्याल रखना। सिंधीअ में जो चवां जाफ़र जतो ये पंहिंजे न्याणे खे चयो हूंदो त मुंहिंजी धीउ जी पारत हुजे तुंहिंजी मर्ज़ी आहे मूंखे इन जुमिले ते हाय करे ॾे मातम करे ॾे तुंहिंजे अख जो वुज़ू थी वञे। रोवण वारो अली जहिड़े इमाम जे हथ ते रसूल ज़हरा जहिड़ी धीउ जो हथ रखी मथां ॻोढ़ा ॻाड़े चयो हो या अली ज़हरा खे न भाउ अथई न भेण। या अली मूंसां हिकिड़ो वाइदो कर मां हलियो वञा मुंहिंजी धीउ रोए न। हाय त कर न पढ़ा लफ़्ज़ या छॾे ॾियो। सभु न्याणनि वारा वेठा आहियो। हिकिड़ो दफ़ो मूंखे सीनो प्यारो न करे ॾेखारियो। हिकिड़ो दफ़ो मां तुंहिंजे लाइ हथ हणियां न। रसूल वरी बि हथ जोड़े चयसि या अली जीअं ॾियाए थो ईअं वापसि वठो। बस 2 मिनट में साहिब मुझे हिस्से की मजलिस थी वई आहे। रोवण वारा ज़हरा जॾहिं अली जे घर में आई पहिरियां हथ सिधा करन या हुसैन प्यारो लॻंदो आहे। देर लॻंदी आहे कंहिंखे रोवण में। रोवण वारा हेॾा बाबे जो अञा कफ़न मेरो न थियसि हिकु बग़ैर त चब कहाणी हथ ई भञी छॾियो। ज़हरा जॾहिं बाबा जिन हथनि ते चुमियो ॾींदो या हुसैन इमाम ज़माना हलिया ॾाढी तो ख़ुश या हुसैन मां लख दफ़ा बीबीअ जो आवाज़ अचे बाबा जेके प्यार में हथ चुमंदो बग़ैर तहिड़ा ताज़िया न हयो मां तस्वीर न पढ़ी सघंदी। है करन मां लफ़्ज़ हिते ई छॾे ॾींदुमि यार। सलाम कीअं कबो आहे सॼे हथ सां कबो आहे मरी न वेंदो यार। जंहिंखे हथ मातम जा मिलिया आहिनि सलाम हीअं कबो आहे ज़हरा हीअं कंदी है त करन यार। अली जहिड़े इमाम खे ज़हरा हीअं सलाम कंदी हुई न पढ़ी सघां माफ़ कजां मूंखे तस्बीह सॼे हथ सां
नाल